मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। बीबी ज़ुबैदा तमाम इंतहाई ज़्यादा नेक औरत आहे, इंतहाई नेक औरत आहे, जंहिंजी तफ़सीली आई आहे त उन पंहिंजे महल जे अंदरि 300 औरतूं ख़ादमाणियूं रखियूं ऐं 300 औरत ई क़ुर जूं हाफ़िज़णियूं हुयूं ऐं 300 ई औरतूं क़ुर जूं ज़बरदस्त कारियूं हुयूं, बहितरीनु क़ुर लहजे में पढ़ंदियूं हुयूं। पोइ पंहिंजे महल जे अंदरि हिकिड़ी ड्यूटियूं ठाहीं त फ़िलाणो जेको आहे घंटनि जे अंदरि फ़िलाणियूं 10 औरतूं क़ुर पढ़नि, फ़िलाणे 10 घंटनि जे अंदरि फ़िलाणियूं औरतूं जेको आहे क़ुर पढ़नि, त उन जे महल जे अंदरि मुकमल जेको आहे 24 घंटनि जे अंदरि बीबी ज़ुबैदा जे महल जे अंदरि 24 घंटा क़ुर हलंदो हुयो। हे छा आहिनि? हे औरतूं आहिनि? हे असां वारे ज़माने वारो औरतूं न आहिनि जो सॼो 24 घंटा गाना हलनि, 24 घंटा मूवी हले। हे इस्लाम जूं औरतूं आहिनि? ऐं इंतहाई ज़्यादा पैसो असांजे ज़माने जे अंदरि अगरि कंहिं औरतुनि खे पैसा थी वञनि या को मर्द बादशाह थी वञे त औरत जो ख़्यालु कहिड़ो थींदो आहे त फ़िलाणो जेको आहे बंगलो वठूं, फ़िलाणी कार वठूं, फ़िलाणे मुल्क में हली करे घुमूं। इस्लाम इन खां मना न कयो आहे, वठी सघो था, बहितरीनु घर वठो, बहितरीनु जेको कार वठो, वठी सघो था, पर जेकॾहिं असां 500-600 साल पोइ वञूं था त इस्लाम जूं औरतूं, मुस्लमान जूं औरतूं ईअं न हुयूं। उहे छा चवंदियूं? इन पैसे जे ज़रिए सां अल्लाह राज़ी सां थी वञे। बीबी ज़ुबैदा ख़्वाब ॾिठो, बीबी ज़ुबैदा ख़्वाब ॾिठो, ख़्वाब में ॾिठई त हिकिड़ी जॻह ते मां वेठी आहियां, तमामु माण्हू अचनि था मुंहिंजे मथां मां सां बदकारी करे ऐं निकिरंदा हलंदा वञनि था। हालांकि पाण इंतहाई नेक औरत हुई, इंतहाई पाक दामन हुई। ख़्वाब ॾिठई परेशान थी वई, ख़्वाब ॾिठई त वॾी परेशान थी त मां सुती पई आहियां हिकिड़ी जॻह ते, त माण्हू अचनि था, मुख़्तलिफ़ माण्हू अचनि था, मां सां बदकारी करे ऐं हलंदा वञनि था, पर कतार सां बीठा आहिनि माण्हू। पंहिंजी ख़ादमा खे इहो सॼो ख़्वाब ॿुधाई, चई फ़िलाणो जेको हिकिड़ो ख़्वाब जो ताबीर कंदड़ केरु इब्न सीरीन आहे, उनखां वञी करे इहा ख़्वाब जी तहक़ीक़ त करा। इब्न सीरीन वटि इन जी ख़ादमाणी वई, नौकिराणी वई, उन चयो त इहो ख़्वाब जेको मां पाणी ॾिठो आहे। पंहिंजी नौकिराणी खे पाबंद कई त मतां इब्न सीरीन खे ईअं ॿुधायईं त इहो ख़्वाब ज़ुबैदा जो आहे, छाजे करे मुंहिंजी इंसल्ट थींदी। ख़्वाब बि त अहिड़ो भलो न आहे न, ख़्वाब जेको आहे बिल्कुलु नागवारा ख़्वाब आहे। त इहा नौकिराणी वई, नौकिराणी ॿुधाई त इहो ख़्वाब जेको आहे राति मां ॾिठो आहे, त मां सां जेको आहे माण्हू अचनि था, कतार सां बीठा आहिनि ऐं मां सां बदफ़िली कनि था, मां सां ग़लति कमु था कनि। त इब्न सीरीन ॾिसी करे चई ख़्वाब तुंहिंजो नथो लॻे। इब्न सीरीन बि ज़बरदस्त जेको आहे अल्लाह वारो हुयो ऐं बहितरीनु ख़्वाब जो ताबीर कंदड़ हुयो। ॿुधाईंसि हे ख़्वाब तुंहिंजो आहे ई न, जंहिंजो ख़्वाब आहे उनखे वठी आहे त पोइ ताबीर ॿुधाईंदुमि, ईअं न ॿुधाईंदुमि। त अहिड़ी तरह वियूं पंहिंजी मालिकाणी वटि ऐं बीबी ज़ुबैदा खे चईं त उहो इब्न सीरीन चए थो हे ख़्वाब तुंहिंजो न आहे, इहे ख़्वाब ॿिए कंहिंजो आहे। अगरि उन औरत जो नालो ॿुधाईंदी त पोइ मां ख़्वाब जी ताबीर ॿुधाईंदुमि। त बीबी ज़ुबैदा चयो ठीकु आहे, वञी करे मुंहिंजो नालो ॿुधाइसि। त बीबी ज़ुबैदा इहो ख़्वाब ॾिठो आहे। त इब्न सीरीन चयो इन ख़्वाब जी ताबीर इहा ई आहे त अलाह ताला हिन खां तमामु इंतहाई बहितरीनु नेकी जो कमु वठंदो, जेको क़यामत ताईं इन जी नेकी जारी रहंदी। छो त इहो कमु जेको आहे न के आम औरत खां अलाह ताला न वठंदो, हिकु उन औरत खां वठंदो जो इंतहाई नेक औरत हूंदी। इहो इशारो हो नहर जे तरफ़, जो हाजी बीबी ज़ुबैदा जे ज़माने जे अंदरि हाजी ईंदा हुआ न हज जे तरफ़, त पाणी जी इंतहाई ज़्यादा किलत हुई। त अलाए केतिरनि हाजियुनि जा उठ मरी वेंदा हुया, घोड़ा मरी वेंदा हुया, यानी खच्चर उहे मरी वेंदा हुया उन्हनि जे करे, ऐं काफ़ी हाजी बि मरी वेंदा हुया। पोइ अल्लाह ताला बीबी ज़ुबैदा खां इहो तमामु वॾी नेकी वारो कमु वरितो, जो दरियाए फ़ुरात खां वठी करे अरफ़ात जे मैदान ताईं विच में जेको हिकिड़ी ज़बरदस्त नहर कढायूं, उन नहर जे अंदरि इहा क्वालिटी रखूं त इन नहर जे अंदरि जेको बि पाणी दुबा आहिनि सभु इन जे अंदरि दाख़िल थियनि। विच में को अगरि पाणी जो चश्मो आहे उहो बि इन जे अंदरि अचे, त इहा तमामु वॾी नहर ठाराई बीबी ज़ुबैदा। त हाणे क़यामत ताईं अल्लाह ताला इन जे लाइ इहा नेकी जारी करे छॾी। हिन टाइम ताईं उन जा असर आहिनि। कोई बि अगरि उमिरि या हज ते वञे न त अरफ़ात जे मैदान जे अंदरि
बीबी ज़ुबैदा जेकी न ठाराई त उन अञा ताईं असरु जेको आहे बीठो आहे। अलाए केतिरनि माण्हुनि जेको आहे हज कया, उमरा कया, इन खां पाणी पीतो त इहो सॼो जेको आहे आमाल नामो नेकी कंहिंजे खाते में अची वई? बीबी ज़ुबैदा जे खाते में अची वई। हे छा आहिनि? हे इस्लाम जूं औरतूं आहिनि, हे इस्लाम जूं औरतूं आहिनि। त एतिरो यानी माल लॻे पर अल्लाह राज़ी थिए, जान लॻे पर छा अल्लाह ताला राज़ी थिए, अल्लाह नाराज़ जेको न थिए। अॼुकल्ह असांजूं औरतूं बिल्कुलु माहौल खां अलॻि लॻी पियूं आहिनि, बिल्कुलु दीन खां जेको आहे परे लॻी पियूं आहिनि। औरतुनि ते कहिड़ी ॻाल्हि कजे यार, पाण असां जेको आहे मर्द ई जेको आहे दीन खां परे लॻा पिया आहियूं। इन जो वॾे में वॾो रीज़न असां इस्लाम जी तालीमात खे छॾे ॾिनो आहे, असां क़ुरान हकीम खे छॾे जंहिं टाइम असां छॾे ॾिनोसीं न उन टाइम असां शिकस्त वारा थी वियासीं। जंहिं टाइम असां छॾे ॾिनोसीं क़ुरान हकीम खे न उन टाइम असां नाकाम थी वियासीं।